संगवारी हो, हमर माँ परमेश्वरी ल दिखात हो, आप मन ला देख सकत हो, ओकर तैयारी हो चुके हे पूरा। सब ओती बनत हे कटहल सब्जी, अउ एती पूड़ी, खीर बन चुके हे। स्वाहा, षष्ठम कुष्मांडे स्वाहा, सप्तम कालरात्रि। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग म। त संगवारी हो, कइसे हो आप मन ह? सब बने बने हो नी? आशा करत हो आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, चलो करथन ब्लॉग के शुरुआत। त संगवारी हो, कल रहिस हे बसंत पंचमी, 2 तारीख को। तो आप जम्मो संगवारी मन ला बसंत पंचमी के हार्दिक शुभकामनाएं संगवारी हो। तो हमन बसंत पंचमी के दिन अपन माँ परमेश्वरी, मतलब हमर कुल देवी माँ परमेश्वरी के हमन जयंती मनाथन संगवारी हो। तो हमन ह कल नहीं मनाहन, काबर कुछ रीजन वश कल नहीं मनाथे और सब तरफ 3 तारीख को ही मनात संगवारी हो। तो आज हरे 3 तारीख, तो आज हरे हमर माँ परमेश्वरी के जयंती, तो हमन आज मनात हन संगवारी हो। तो फिर हमर घर पूरा फुल तैयारी शुरू हो चुके हवय। त चलो संगवारी हो, आप मन ला भी मैं तैयारी ला दिखावत हवं कि का का तैयारी होए हे और का का चीज बनत हे, ओला मैं बताहूँ। और मैं रेडी हो चुकी हूँ संगवारी हो, मैं अपन पार्लर के लिए जाए बर, काबर आज मोला जाना जरूरी हे, तो फिर मैं जावत हो संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन ला दिखावत हो का का तैयारी होए हे। ओकर बाद वहाँ से पार्लर से आए के बाद आप मन ला जो भी तैयारी चलत रही, पूजा पाठ, सब ला दिखाहूँ संगवारी हो। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में और आगे ब्लॉग के मजा लो। संगवारी हो, देख सकत हो पूरा सामान आ गे हे। चना भिगो के रखे रहिस हे रात को, और सब सामान पूरा रात को आ गे रहिस हे। एदे दोनों ह चना अउ ओती आलू धोवाए बर रखा हवय। अउ एदे शिमला मिर्च कट चुके हे संगवारी हो, आप मन देख सकत हो कि प्याज छीलत हे, प्याज कटत हे। ये सबसे अच्छा लगथे मोला काटे बर। अउ एती एदे अब बनाए के तैयारी करत हे। सब झन रेडी हे, पूरा तैयारी करत संगवारी हो। देखो ये दे, और मैं यहाँ अपन पार्लर जाए बर रेडी हो गई हूँ। तो चलो संगवारी हो, चलथन पार्लर, वहाँ से आए के बाद आप मन ला दिखात हो। तब बने रहा आप मन ह। जावत हव। एक बार मान गए हो, तो गाड़ी बाहर में निकल के, तो चलो बने रहो। सीधा मैं वहाँ पार्लर में जाके तो आप मन आ चुके हव। ते सीधा वहाँ से जा रहा हूँ। कितना बजे तक नहीं, 2:30 बजे संगवारी हो। और हमारे घर के पूरा तैयारी हो चुके हे, चौक भी एकदम चकाचक मस्त रेडी हो चुके हवे। और एती की पूरा जितना भंडारा के सामान, मतलब खाना वाना बनत हे, वो पूरा बन चुके हे संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखावत हो मैं ह। पूरा बने के तैयारी हो गई। ये दे, ये आधा बनत हे। ये दे बस टाइम पास करत हे, कुछ नहीं, टाइम पास। आगे ये टाइम पास करत हे, टाइम पास मस्त टाइट दिखत हे। नहीं। अच्छा ना, अब एती आधा बन गे। ये दे, झाऊ वाऊ करो, नहीं दिखत हे। एती का खीर बनत का मम्मी? हाँ। खीर, पूड़ी, सब लाव लाव बन गे। हमें रेडी हो, मैं रेडी हो। दिखात हूँ आगे आप मन ला ब्लॉग में। तो हम रेडी हो चुके हवन, तो चलो चलथन चौक के पास में। पूरा पूजा पाठ के होती हवे संगवारी हो, सिर्फ खाना वगैरह बनत हवे और अभी कलश यात्रा निकलने वाला है संगवारी हो, तो हमन अभी जात हन, काबर हमन ला ही कलश नहीं ता। चलो संगवारी हो, बने रहो आप मन, चलो आप मन ला दिखात हूँ आगे। तो चलो आप मन ला दिखावत हव चौक ला कैसे तैयार, मतलब कैसे डेकोरेट होए तेला। और पूजा के तैयारी हो चुकी है पूरा, और सब झन आ गे संगवारी हो, खड़े हवे और मम्मी मन भी आ गे होती। तो फिर चलो आही तो ओकर बाद जाबो, अकेला जाए में अच्छा नहीं लागे संगवारी। तो चलो आही तो मस्त सब येलो येलो पहने, कुछ येलो कुछ अलग अलग कलर। तो चलो दिखात हव आप मन ला। अरे हो, ये दे हमन जावत हन, सबके सब आ गे। देखो सब येलो रेड, येलो रेड दिखत हेवे, सब झन चकाचक। अउ एती हमन के पूरा तैयारी हो गे हवय। अंदर जाहूँ त आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, सबके सब रेडी। मोबाइल लगा के देखा। मोला पकड़बे ना, अगर तेनी वो बेटा। संगवारी हो, हमर माँ परमेश्वरी दिखात हो, आप मन ला देख सकत हो, ओकर तैयारी हो चुके हे पूरा। ओती भी तैयारी हो गई संगवारी। माँ परमेश्वरी अउ एती कलश भी रेडी हे। सब झने अभी पूजा पाठ करही संगवारी हो यहाँ पास। पूरा जेंट्स मन खड़े होथे, पूरा लेडीज मन हे। तो अभी पूजा पाठ करत हवय सब लेडीज मन हा, जेंट्स मन कर डरिस हवय पूजा पाठ। साउंड के थोड़ा दिक्कत हे। त संगवारी हो, यहाँ पास करत रहे हो, मैं, भाभी अउ बड़ी मम्मी तीनों झन पूजा करत रहे संगवारी हो। मम्मी ह पूजा कर डरे रहिस हे, त मैं ओला वीडियो करे बर भिड़ा दे रहे हवं। त अभी पूजा पाठ करत रहे संगवारी हो, ओकर बाद निकलही कलश यात्रा। त संगवारी हो, आप मन ला मोर ब्लॉग अच्छा लगही त लाइक, कमेंट, शेयर कर दूहू, अउ मोर चैनल म नवा होही त सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो। अउ मोर नवा नवा वीडियो आही संगवारी हो, ओकर ले आप मन ह बेल आइकन ला प्रेस करू, ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट आप मन ला जल्दी ही जल्दी मिल जी। त चलो संगवारी हो, देखो आप मन आगे। संगवारी हो, मैं हा ज़्यादा वीडियो शूट नहीं कर पाहूँ, कलश बोहे रहे हूँ ओकर वजह से। तो मैं भाई ला बोले हूँ, थोड़ा बहुत शूट कर दे भाई, ऐसे करके। तो मोर भाई थोड़ा बहुत शूट करिस संगवारी हो। मैं ज़्यादा कलश यात्रा के वीडियो नहीं डाल पाऊँ, काबर मैं बहुत कम शूट करे हूँ। त इतना ही हेवे संगवारी हो, आप मन देख सकते हो। एती सब हमन ह वापस चौक में पहुँच गे रहे हवन। तो फिर हमन पास कलश ला अंदर रखे बर जात रहे संगवारी हो। देखो आप मन आगे सब झन अपन अपन कलश ला रखत रहिस हे संगवारी हो यहाँ पास। फिर मैं अपन ला रखे के बाद सब झन के वीडियो शूट करत रहे हूँ, काबर कि ब्लॉगिंग शूट करने वाला कोई नहीं रहिस संगवारी हो, सब कलश या बोहे रहिस हे तो कोई नहीं शूट कर पात रहिस हे। तो चलो आगे देखो आप मन ह। कलश यात्रा complete, हमन आ गे हवन घर कलश यात्रा के बाद, और अभी मैं जात हूँ घर। का का तैयारी हो गे, तेला दिखात हूँ आप मन। और अभी पूजा होही संगवारी हो, अभी चौक में सब अभी तैयारी करी थोड़ा बहुत, फिर पूजा वूजा होही। मेला देख ले। आते ही खाल धर लिस खड़ी। मैं दिखा कपड़ा। क्या नीनी, बारिश आवत हे धीरे धीरे। बाय कर दे, बाय, बाय कर दे बेटी। अभी रुक जाओ, खाए में बिजी हवे अभी। अभी तो हमारे घर कुटरू है। क्या पी रहा है बेटा? पानी पी दे। पानी पी दे ना। चलो। यो देख सकथो, नानचुन लइका मन नानचुन लइका ल खिलाथे। वहा दे, ओला देख ले, एक झन ला। पा दे दे, पा दे दे। पा कर दे बेटा, पा कर दे। कैसे खिलाथे, तेला देख, एला देख ले। या, चलो तीनों जन के फोटो लेवो, चलो, चलो नहीं लेवो, ब्लॉग में डाल दे रे। वही तो डाले बर तो शूट करत हूँ। देख ना नोनी ला, तीनों चारों झन एकदम खेलत हे। ये दे, एती घूमथा तो ओती आथे। अब एला देख ले, वो खेलाए म बिजी हे एकदम। कितना मस्त देखत हे कैमरा ला, एला देख ले। ये दे, झाऊ माऊ करत हे। बस ओती बनत हे कटहल सब्जी, अउ एती पूड़ी खीर बन चुके हवय। अब ये सब्जी निकालत हे खड़ा, हमरे मन बर निकालत हे। आलू निकालबे थोड़ा। एक झन आलू का, एक झन पतरी धर खड़ा हूँ, का बताओ। चना का, एक झन आलू दे दिया, दे दिया, दे दे ना माई, दे दे। ए दे माई, दे दे कहा, दे बोला। दे माई, दे। बस। यार, मैं अकेला नो हरम। दू तीन झन के बाटे। दू तीन झन के बाटे। बस, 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 बस। अतना खन ज्यादा नहीं हो। खा ले थोड़ा बहुत। अभी लागे का? दे, कहाँ ले गत करते का करना। चला बहिनी, इधर खाबो। मैं अउ भाभी खात हन संगवारी, मैं भाभी निकालत हन। खाओ ना, अभी दोनों। रूम में जाबो का? हमर रूम में। चला। देखिए, हमार पूरी वो जम गया था। चलो, देखो, हमार सब्जी आए नहीं है, तो काला खाबो। तो अभी ये पुलाव ला हम यहाँ, ये भी देख सकते हो, चना आलू पुलाव खीर। कैसे करना है? खावत हन। अरे यार, ओमा मोला देबे पहली ना, अब मैं कैसे डाला? चल, सब्जी ला भी डाल। हाँ, तो ओमा पुलाव डाल दे। मिक्सिंग करत हन, यहाँ दे। काबर मोला एमा खाना है। एमा खाए के मजा। चाव तो बड़े है, एमा खाबे ना तो ऐसे लगथे कि हाँ, मैं प्रसाद खात हूँ, ऐसे करके। पतरी में खाबे तो चल ले। दे ना तो। गरम है। अरे हो, अभी हमन जात हन पूजा में। पूजा शुरू हो चुके है, सब झन चले गए, हमन थोड़ा लेट हो गए। मैं अभी पापा ला वापस लेके आ हूँ, गाड़ी छोड़े बर गे रहे हमन का। और भाभी हो, मैं जात हन पूजा में। मैं कैसे दिखत हूँ संगवारी हो, कमेंट करके बताओ। एकदम सिंपल सादा रेडी हो हूँ इसलिए। चलो, दिखात हूँ आप मन ला पूजा ला। अरे हो, देख सकथो, पूजा शुरू हो चुके हवे, सब बैठे हवे, हमन भी जात हन अंदर। चलो, चलथन अंदर। ॐ श्रीहीनम् इदं फलमया देव स्थापत्यानन्तेन सफलं जनमानि। इदं नारिकेलं जम्बूफलं नरमुक्तं कुसुमाण्डकं फलपीठनं नारिकेलं फलं समर्पयामहे। ऐसे तीनों को छुआ दे। सब झन बैठे, आप मन। ॐ इति पूजा चलत हवे। समर्पयामहे। वही रख दे सामने। एला देख ले। त संगवारी हो, अभी पूजा शुरू हो चुके रहिस हे, त जेंट्स मन सब आगे बैठे रहिस हे, लेडीज मन सब पीछे बैठे रहिस हे संगवारी हो। काबर कि जेंट्स मन आगे ही रहिथे, हमर मन के में आगे ही पूजा करथे, ओमन का पूजा पाठ वही मन देखथे, हमन सब पीछे, लेडीज मन सब पीछे बैठे रहिस हे, और हमन सबके सब बैठे रहेन संगवारी हो। बाबू नीनी मस्ती चलत रहिस हे ओकर मन के, और हमू मन बैठ के थोड़ा बहुत गोठियात रहे हवन, और पूजा में देखत रहे संगवारी हो। थोड़ा से मोर कैमरा के इफेक्ट थोड़ा ब्लैक ब्लैक दिखत संगवारी। चलो आगे आप। तो अभी ये दे स्वाहा स्वाहा के एक दिन आगे, मतलब करे के दिन आगे, तो ये दे इंतजार, अभी ओती तैयारी चलत हे। Easily giving a natural glow to my skin. दे, लइका लोग मन के काला काला चिपके नहीं है। अउ एला देख, अपन मस्ती में धुन हे संगवारी हो ये पूरा। इंतजार। शर्करा कितना टाइम लागे पता नहीं। इदं सूर्यनारायणाय स्वाहा। ॐ श्री मंगलाधिपतये स्वाहा। लक्ष्मीनारायणाय स्वाहा। उमा महेश्वराय स्वाहा। सतीपुत्राभ्यां नमः स्वाहा। मातपितृकमलोभ्यो नमः स्वाहा। इष्ट देवी देवताभ्यो नमः स्वाहा। कुल देवी देवताभ्यो नमः स्वाहा। स्थान देवी देवताभ्यो नमः स्वाहा। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः स्वाहा। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः स्वाहा। ॐ सिद्धि बुद्धि सहितं श्री मंगलाधिपतये स्वाहा। ॐ ब्राह्मणे स्वाहा। ॐ सोमाय स्वाहा। ॐ ईशानाय स्वाहा। ॐ इन्द्राय स्वाहा। ॐ अग्निदेवता स्वाहा। ॐ यमदेवता स्वाहा। ॐ नैऋत्ये स्वाहा। ॐ करुणाय स्वाहा। षष्ठम कुष्मांडे स्वाहा। सप्तम कालरात्रि स्वाहा। अष्टम महागौरी देवी स्वाहा। नवम सिद्धिदात्री नव दुर्गा देवी नमः स्वाहा। त संगवारी हो, आरती के टाइम हो चुके हे, आरती के लिए सब खड़ा हो गए, आप मन देख सकते हो। बोल दुर्गा मैया की जय, परमेश्वरी मैया की जय। त संगवारी हो, यहाँ मैं अउ मम्मी ह दाल चावल चढ़ाए बर अउ नारियल चढ़ाए बर अपन माँ परमेश्वरी कन गे रहिन संगवारी हो। तो अभी मैं अउ मम्मी ह नारियल चढ़ात रहेन अउ पूजा पाठ चलत रहिस हे हमर मन के तीन, दोनों झन के। और मोर बड़े वाली बहन और छोटे वाली बहन रहिस, मोर बड़े वाली बहन रहिस हे संगवारी हो, लेकिन वो ह घर म रहिस हेवे और छोटे वाली ला छुट्टी नहीं मिलिस हे, तो फिर वो नहीं आइस हे संगवारी हो, पूजा में शामिल नहीं होए रहिस ओहा। और ये हमर सामाजिक पूजा हरे संगवारी हो, आप मन ला बता देथव, हमर कुल देवी माँ परमेश्वरी के जयंती मनाथन हमन ह बसंत पंचमी के दिन। तो ए टाइम बसंत पंचमी के मतलब 2 तारीख को नहीं नहीं मना हन संगवारी हो, 3 तारीख को सेलिब्रेट करे हन। तभी मम्मी अउ मैं पूजा पाठ करत रहे हवन संगवारी हो, जैसे आप मन देख सकथो। त चलो संगवारी हो, आप मन ह आगे व्लॉग ला देखो। तो संगवारी हो, यहाँ पास मैं ह पंडित जी से बंधवावत रहे हव रक्षा सूत्र, आप मन ह देख सकथो। और कुंवारी लड़की मन के रक्षा सूत्र सीधा हाथ में बंधवाथे संगवारी हो, तो मैं सीधा हाथ में बंधवात रहूँ। जो शादीशुदा रथे तेला उल्टा हाथ में बांधथे, काबर बांधथे ओला कमेंट में बताहू संगवारी हो आप मन ह। और यहाँ पास मैं बांटत रहूँ सबके झन ला प्रसाद, ते सब झन कहिथे का हे, "मोला दे, मोला दे, एकर बर दे, ओकर बर दे", ऐसे कि मांगे संगवारी हो। तब मैं ह बोला, "पहले अभी खुद हाजिर हो तो तुमन ले लो", ऐसे करके। त नहीं, एकर बर दे, ओकर बर दे चलत रहिस संगवारी हो। प्रसाद बांटे के टाइम भी फुल मस्ती अउ मजा चलथे संगवारी हो, का बताबे, ये दो वो दो चलत रथे। तो फिर मैं सब झन ला प्रसाद वगैरह दे हव संगवारी हो। ओकर बाद हमर मन के जो कार्यक्रम रहिस हे, वो भंडारा के रहिस संगवारी हो, जेकर जो माँ परमेश्वरी पर प्रसाद बंटत रहिस हे, भंडारा करवाए रहिस। तो हमर सामाजिक भंडारा शुरू हो चुके हे, आप मन ह देख सकते हो, ये दे। भंडारा जो प्रसाद बने रहिस हे, पुलाव चावल और चना आलू की सब्जी, तो सब झन देवत रहिस हे संगवारी हो। तो फिर मैं शुरू करूँ, तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो, आगे देखो अपन व्लॉग ला। तो आप मन ला मोर आज के व्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। मोर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर करे बर झन भुलाहू, और मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब घलो कर दो संगवारी हो। त मिलथन आप मन से नेक्स्ट नवा व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।